तो संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक नया व्लॉग में। अब यार, आज तो दिन के 12 बजने वाला है और अभी जाके मैं यहाँ व्लॉगिंग स्टार्ट करत हूँ। तो आज मैं यहाँ अभी रानी तरई जाहूँ। रानी तरई में मोर नानी आवत हेबे, तो ओला मैं यहाँ लेगे बर रानी तरई जाहूँ और नानी ला अभी हमर घर लाहूँ। तो देखथन आज के दिन कैसे रहथे, का होथे। तो व्लॉग में लास्ट तक बने रहू। तो चलो भाई। तो भाई, अभी मैं यहाँ फुल रेडी हो गया हूँ और अभी मैं यहाँ रानी तरई जाए बर निकलहूँ। तो भाई, मैं अभी रानी तरई पहुँच गया हूँ, रानी तरई के घर में। और नानी कहाँ है, देखथन। यहाँ तो अभी दिखा ही नहीं है सामने, सामने में तो दिखत नहीं है नानी कहाँ है ते। तो अभी ऊपर चल के देखथन कहाँ है नानी, तो दिखत नहीं है भाई। कहाँ दे? एती आ। हाँ तो। अउ तोर माँ हा गा? माँ? हाँ? माँ घर में है। वो तो तोर माँ ला घलो बलाए रहे हम तो। नहीं बुला हा। बला हो रे। यदि करा टंकी ला लगा दी बेटा। का पर है? खुशी रा शहर बन लगी। हाँ, करा। हाँ। नानी मन कैसन वाला लगा है, देखिए, वैसने लगा दी। ओकर तो टावर नहीं है। तो गेट तो लगा है ना? हाँ, वो ले है, लकड़ी वाले लगा है। लकड़ी वाला? हाँ। एल्यूमिनियम वाला आथे, वैसने लगा ही सबो जगह। ये ऊपर के है, नी लगे पाइप है, ना लगे। हाँ, हाँ। पानी के। हाँ। तो बोल दो, ऐसे कहा दे। ये बाहर ला करही, प्लास्टर नहीं। आगे का ले उतरही। हाँ, हाँ, ठीक है। वो भी नहीं है कहा, ये चाहू ना, 4 इंची जोड़वा दे, बोल का। आप काला? अतेक में गिरिल लगाबो। ये करा ना। 4 इंची ये वैसने नहीं। हाँ। ये घेरा तो है। ये मन में। तो यहाँ अभी प्लास्टर के काम चलत हे अउ अभी बाहर के प्लास्टर होवत हे। तो आप मन ला मैं दिखावत रहूँ कि यहाँ के काम ह कतना होए अउ कतना नहीं होए। तो अभी मैं यहाँ नानी ला लेके घर जाहूँ अउ देखते हैं ना अभी घर तुम के का माहौल है। तो देख सकते हो, ये दे भाई, ये दे, ये दे। बता देबे बेटा। काकर कर? यहू करा। काला? यह ऊपर के अउ सब का का जोड़ना है नहीं? तेल जोड़ही तब तो प्लास्टर करत उतरही। हाँ, ठीक है ना। अभी घर जाबो अब, तहन खाना वाना खाबो कहिके बोल। चल घर जाबो, खाना वाना खाबो, तब भेलई जाबो। अब अच्छा बोल, शुरू से। का मैं नहीं बोलूँ अब। लगन, लगन, इतना मत सुनिए। अरे हो नानी, अउ मैं अब यहाँ से हमन घर जाए बर निकलबो। तो चलो भाई। त संगवारी हो, जैसे ही नानी अउ मैं अभी हमन ह घर पहुँचे हन, अउ देख सकते हो बहरी पार भाई पूरा पानी चालू हो गए यार। अउ हमन ह सोचत हन अभी भिलाई जाबो कहिके, अउ एती अभी पानी चालू हो गए। अब देखथन कब तक पानी ह बंद होथे, अउ तहन हमन ह यहाँ से भिलाई बर निकलबो। तो संगवारी हो, देख सकते हो पूरा भाई पानी ही पानी हो गए। अभी सुबह ही मौसम इतना अच्छा रहिसे, अभी पूरा नानी तो हे, आराम करत हे संगवारी हो। ये दे, ये दे। ए, तो रे, एकदम के रे, खिल्ली उड़ाथस रे। का? नानी के एकदम मैं का खिल्ली उड़ात हे? का? सुते हे त्यार ला देखात तब आराम करत हे, आराम करत हे, कहा था भाई मैं। हाँ। देखो रे भाई हो, ओकर नानी ला। हाँ, सुते हाँ। देखो रे भाई हो। देखो रे भाई हो। आओ रे भाई हो, देखो रे भाई हो, मोर नानी सोए भाई हो। पानी गिरत हे रे भाई, कतिक बेर घर जाबो गा। आओ गा। एक झन रात भर नहीं जावे, त रात भर नहीं सुती। रात भर नहीं सुती। झक के। का चीज? मोर दादा, तुमन कैसे करथो? यहू दादा कहींच नहीं बोले, वो मुँह लुकाथे लेथे। सब मन देखही जाना, ये मुँह लुकाथस। सब्बेच मन देखही, सब्बेच मन। हाँ ना रे बेटा, छोटू। वो दे, छोटू आ गे हे जेल ले। ये काला फोन करे हस रे बेटा? सबेरे गे हवस। लई जाके साग भात रांधबो। मोटका में देहूँ अब। तो एको दिन यही नानी है, ये रोज रोज चाय पीही नहीं, तो ओकर बर रोज बिस्कुट होना। ओ, मोर बर तो चार पाकिट लान के मड़ाए रही था। हाँ। ऐसे हे का इहाँ दुकान? डेली नहीं आई, डेली नहीं आई माँ, 100 रुपया वाला बिस्कुट खाथे नानी है। मोर बर तो, हाँ, 200 वाला लेकर रखा। गोरी हो गए। ओ, जैसे कि गोरी। वाह, दिखाओ ना वीडियो वाला कत्तिक चमकत हे। अरे, गिर के तोर मारे। सफा जर गे। वीडियो वाला दिखाओ ना, कैसन चमकत नानी है ती मन ला। करा चमचम चमचम करत रहिस। तो संगवारी हो, अभी देख सकथो मौसम है तो एकदम साफ हो गे। अउ अभी जस्ट पानी ह बंद होइस हे। अउ अभी हमन ह गाड़ी वाड़ी सब हमर एदे पैक हो गे। अउ अभी हमन ह भिलाई जाए बर निकलबो। चल ना रे, जल्दी तो से। देख सकथो नानी ह फुल तैयार हो गे एदे। अउ माँ घलो एदे हमन ला बिदा करे बर बइरी पारा हे। और रायपुर वाले हमन ला चुप। रेनकोट में भी पहन ले। माँ एदे हमन ला बिदा करे बर आए। अउ नानी ह फुल तैयार हो गे। के बिदा करत हूँ। मोर बिदा करे बर आए नानी ह। अउ दोनों कोई हमन भिलाई जाओ। आई। ये है वो। कदे आऊ? वो तुम्हर घर ले वही दे में के लेगेन नहीं, ते फूला थे बढ़िया गुलाबी गुलाबी। हाँ, अभी फूलथे। तो संगवारी हो, हमन ह अभी गांव से, अभी हमन ह भिलाई पहुंचे हन नानी अउ में। भाई, कतना ज्यादा पानी गिरत रहिस हे। हमन ह दो जगह हो गे, पेट्रोल पंप में रुकत रुकत आहन। अउ हमर घर देख सकथो, तन्नू घलो आए अभी। अउ नानी ह अभी दे अंदर में खाना बनाथे। आप मन ला दिखाथों का साग बनाथे अभी। का साग बनाथे नानी? अंडा रे, नानी जी? अंडा। ओ दे भाई, अंडा साग बनात। झूठ बोलत ना नानी ह। अंडा के कढ़ी। कुछ भी बोलथस वो। हमन ह साहेब वाला हरन संगवारी हो, हमन ह अंडा वंडा नहीं खान। तो नानी झूठ बोलत हे। देख सकथो अंडा दाल कढ़ी, अंडा के अउ एदे कढ़ी। भात वात बने हे। अउ ज्यादा कुछ नहीं, कुछ हमन साहेब वाला हरन, अंडा वंडा हमन ह नहीं खान, नॉनवेज। अउ देख सकथो हमर घर तन्नू घलो आए। बोल तन्नू, का बोलबे? अरे हमर नाना घलो हे संगवारी हो, देख सकथो। बताओ संगवारी हो, मैं पागल हूँ? बता तन्नू, मैं पागल हूँ? बता दे। ले ना। वाह, मतलब कुछ भी, कुछ भी। बता रानी, मैं पागल हूँ? नानी? ते मोर कंझट झन कर। मैं कंझट करत हूँ? मैं कंझट करत हूँ? मैं कंझट करत हूँ? हाँ। कंझट करत बड़वान। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अउ ये वीडियो अच्छा लगिस होही त लाइक अउ कमेंट जरूर करू। अउ आज के लिए कुछ इतना ही, फिर मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। Thank you so much for watching यार, बाय। Bye bye. Bye bye. Bye.